मीरपुर माथलो मां एजाज हुसैन मेमन जी ख़बर मूजिब ईदगाह रोड ते क़ाइम कबाड़ जे दुकान में ओचितो बाहि लॻी वई, जंहिं सबबि वॾे नुक़सान जो अंदेशो पैदा थियो। इतला मिलण ते FFC ऐं म्यूनिसिपल कमेटी मीरपुर माथलो जे फायर ब्रिगेड जूं गाॾियूं वाक़े वारे हंधि पहुची वियूं ऐं वॾी कोशिश खां पोइ बाहि ते ज़ाब्तो आंदो वियो। वाक़े बाबति मुतासिर दुकानदार मीर मंगी ॿुधायो था, राति जो लॻभॻि 1 वॻे बाहि लॻी वई, जंहिंमें दुकान में पियल कबाड़ जो सामान मुकमल तौर सड़ी रख थी वियो। संदसि चवण मूजिबि सड़ी वियल सामान जी मालियत 2 खां 2.5 लख रुपया आहे। हुन चयो था, वाक़े खां पोइ हींअर ताईं ज़िले इंतिज़ामिया तरफ़ां कंहिं बि क़िस्म जो राब्तो या मदद फ़राहम न कई वई आहे। हुन ज़िले इंतिज़ामिया खां अपील कई आहे त साणसि थियल नुक़सान जो अज़ालो करण लाइ माली मदद कई वञे।